जय हो, ये मेरे लड्डू गोपाल लगा लिया। मेरी बहू बेटियों, बड़ी छोटी भाणो, सुणो ग्यारस की कहाणी को। आज ग्यारस है, ग्यारस की कहाणी को। एक बुड्ढी थी, बुड्ढी थी तो वा ग्यारस के व्रत करया करदी, बड़ पीपल सींज्या करदी, वा जांडी भी सींज गया करदी। तो सारे दिन लागी रहंदी, केला सींजदी, तुलसी में पाणी घालदी, सारा दिन लागी रहंदी। तो बहू कहण लागी, न्यू बोली, तम इतनी बाहर भीतर जाओ हो, घरां क्यों नहीं बैठे रह्या करो, घरां पूजा पाठ करया करो, इतने मंदिरां में हांडो, इतना काम करो, बोले अपणे फायदा की है? न्यू बोली, भाई फायदा तो वही है। बोली, ना फायदा कोनी होंदा। बोली, तो उसके बेटे ने सिखा दिया, बोले, माँ इतनी हांडा फेरी करे, अपणे होया के फायदा? ग्यारस माता के ठोठी आपां ने, ना तो अपणा बेटा होया, ना अपणे कोई थारी नौकरी होई, इतना टोटा चाले, इतनी या बाहर भीतर जा, इतनी पूजा पाठ करे, तो भी अपणे इतना टोटा। तो बेटा आगे माँ ने कहण लग गया, बोल्या, माँ, बोल्या, के तू, बोल्या, ग्यारस के व्रत करे, अपणे के फायदा होया? न्यू बोली, बेटा, फायदा तो वही है। बोल्या, ना, के फायदा होया? तू बड़ पीपल सींजे, कदे जांडी सींजे, कदे आक सींजे, तो सारे दिन तो बाहर भीतर हांडे जा, सारे मंदिरां में जा, सारे दिन सींजे जा है, अपणा फायदा के होया? बोल्या, पोता की जगह तेरा पोता कोनी होया, तेरे बेटा की कदे नौकरी कोन लागी, अर किम्मे फायदा कोनी है अपणा। देख, बोल्या, कोई बात नहीं बेटा, कदे तो फायदा होगा। बोल्या, ना, ना तो व्रत करया कर, ना पीपल बड़ सींजण जाया कर। बोल्या, ठीक है बेटा। तो बुड्ढी माई तो रात ने लिकड़ गई उन बेटा बहुआं के सोया पाछे। बोल्या, भाई ग्यारस माता, विष्णु भगवान, आज तो तन्ने टोहूंगी, कड़े न कड़े मिलाएगा। तो वा तो सांझ रात ने लिकड़ गई, रात ने लिकड़ गई, चाली गई, चाली गई, नाम लिए गई, नाम लिए गई, ए मेरी ग्यारस माता, ए मेरी चौथ माता, ए विनायक बाबा, मन्ने विष्णु भगवान मिला। तो जांदे जांदे, चालदे चालदे आगे एक गां मिली। वा गां तो ना तो उसका बच्चा बच्ची किमे पैदा हुआ, वा दुखी हो रही, उसका पेट दुखै अर वा जम्मा दुखी हो रही, किमे भावै कोनी उसने, ना हरया भावै ना पाणी भावै। तो ओड़ै को टप्पण लागी, जद बोली, ए बूढ़ी माई, तू किन्ने जा है? बोली, किन्ने के जाऊँ भाई, मैं तो विष्णु भगवान ने टोहण जाऊँ। बोली, क्यों? बोले, क्योंकि मैं कदे ग्यारस करण लागी थी, अर कदे ग्यारस मन्ने फायदा दिया ए कोनी, ना तो मेरा पोता होया, ना मेरे बेटे की नौकरी लागी, ना म्हारा अन्न धन होया, अर मैं इतनी पूजा पाठ करूँ। तो बोल्या, मेरी भी पूछ के आइए। बोले, के पूछणा है? बोले, देख, मैं कद की दुखी हो रही हूँ, ना तो मेरा कोई बच्चा पैदा होवे, अर पेट दुखे जा, अर पड़ी हूँ, ना पाणी भावै, ना घास भावै। बोले, भाई, जरूर पूछ के आऊँगी। आगे फेर सांप के कांदली आ रही, सांप हो रहा दुखी, बूढ़ा सांप हो रहा। तो न्यू बोल्या, बुड्ढी, मैं तो तन्ने खाऊंगा। बोल्या, भाई, मन्ने ना खावै, मैं तो विष्णु भगवान ते मिलण जाऊँ, मैं ग्यारस के व्रत करूँ, मन्ने विष्णु भगवान इब तक ठूठ्या कोनी, मैं विष्णु भगवान ते मिलूँ। बोले, के तू मेरी पूछ के आइए। बोले, के पूछ के आणी है? बोले, भाई देख, मैं कांदली मेरा आगे आ रही, दिखे मन्ने कोनी, किन्ने जाऊँ, आगे कोई मिल जा तो मैं उसने खा जाऊँ। तो बोले, ठीक है भाई, पूछ के आऊँगा। आगे सी गई, विष्णु भगवान मन में सोच्या, बूढ़ी लुगाई है, दुखी हो रही है, तन्ने टोंदी हांडै। ग्यारस माता अर विष्णु भगवान अर वा तो आगे खड़े खड़े। तो विष्णु भगवान बोल्या के भाई बुड्ढी, किन्ने चाली? बोल्या, भाई ग्यारस के व्रत करूँ, इतनी पूजा पाठ करूँ, अर मेरा कदे फायदा कोनी होया, बहू बेटे कहें, ग्यारस छुटाओ मेरी। तो मैं आज तो विष्णु भगवान ने टोहण चाली। तो बोल्या, कोई बात नहीं। बोल्या, मैं हूँ विष्णु भगवान। न्यू बोली, न्यू तो भाई बामण घणे हैं कह, मन्ने तो असली रूप में दिखा कह। तो विष्णु भगवान असली रूप में आया, बूढ़ी माई तो पैर पकड़ दिए। बूढ़ी माई पैर पकड़ दिए, बोल्या, मैं कद की ग्यारस करूँ, मन्ने कोई फायदा कोनी होया, इब बहू बेटे मेरी ग्यारस छुटावे। बोल्या के जा, तू घरां पहुँचेगी ना, इतना तेरा पोता हो जाएगा, सारे काम हो जाएंगे, तेरा घर भी बन जाएगा, सारे काम हो जाएंगे। ना, मैं तो मानूँ कोनी इस बात ने। तो बोल्या के मन्ने किमे उरते दे। तो विष्णु भगवान खूब दे दिया उसने, रुपये, हीरे, मोती, उसने घणे दे दिए, दे दिए, चांदी के रुपये दे दिए। तो वा तो गठड़ी सी बांध के चाल पड़ी। चालण लागी जो उसके याद आई, भाई गऊ माता ही मिली थी। बोल्या, विष्णु भगवान, एक और बात बता। बोल्या, बता। बोले, एक गां है के, अर वा गां के ना तो बच्चा होवे, अर गां का पेट दुखे जा, पड़ी एक जगह, ना घास खा ना पाणी पीवे। न्यू बोले, पहली वा लुगाई थी, अर वा किसे मांगणिये नै, मंगते नै, किसे नै एक मुट्ठी चून दिया कोनी, गाल काढ के नै फेर उसनै आगै नै टपाया करदी। बोले, इस जद पड़ी है के वा तो। तो बोले, ईब के तू हाथ फेर दिए, अर एक दो ग्यारस तेरी घणी करियोड़ी, उसनै ग्यारस दे दिए, तो उसका बच्चा पैदा हो जाएगा, अर वा गां तू ही ले जाइए हाथ फेर के नै। बोले, ठीक है। तो बोले, एक सांप के कांजली आ रही है, अर वो सांप बहुत दुखी हो रहा है। बोले, वो पहली था राजा, तो उन दान तो किसे नै करया कोनी, धन दाबे गया। उस पीपल के नीचे घणा ए धन दब रहा है, जो वो तन्नै दे देगा नी, अर तू उसनै एक ग्यारस दे दिए, तो उसकी तो मुक्ति हो जाएगी, अर वो धन तू काढ दे जाइए। बोले, ठीक है। तो वा तो आपणे आई गां, बोली के भाई मेरी पूछी? बोले, पूछ के आई हूँ भाई, तू पहली लुगाई थी अर किसे मांगणिये नै किमे कोन दिया, अर गाल काढ के आगै नै टपा देंदे, तो इस खातर तू पड़ी है न्यू। तो बोले, इब के बताया है? न्यू बोली के मैं हाथ फेर दूंगी, एक ग्यारस तन्नै दे दूंगी मेरी करियोड़ी, तो तेरा बच्चा पैदा हो जाएगा, दूध तू देण लाग जाएगी। तो बोली, फेर मन्नै तू ही ले चालिए, तो मैं तन्नै दूध खूब प्याऊंगी। बोले, चाल। तो उसका तो बच्चा हो गया, बच्चा हो गया तो आपणा ले गए ना गम्फी भर के ना, वा तो बुढ़िया चाल पड़ी। चाल पड़ी तो आगे सी आई तो सांप मिल्या। सांप बोल्या, बोले के मेरी पूछ के आई? भाई, जरूर पूछ के आई हूँ। बोले, पहली तू था राजा, अर तेरे कने धन का तो ठिकाणा कोन था, तू किसी नै दान करया कोनी, अर इसलिए तू हो रहा है। भाई, कांजली तेरा आगै आ रही है, तन्नै दिखा कोनी। तो बोले, यो धन तू तेरे बेटा नै लियाइए अर उड़ै तै काढ ले जाइए। बोले, ठीक है, ले ग्यारस दूँ, तेरी मुक्ति हो जाएगी। तो उसनै ग्यारस दे दी, उसकी मुक्ति होगी। आई घरां तो वो सांप तै अर विष्णु भगवान अर गौ माता अर लाग गए नै, उसका तो पहली घर की तो झोंपड़ी की तो कोठी बना दी। अर इतना धन दे दिया, इतना धन दे दिया, उन पर समय कोनी, दोनों लोग लुगाइयां पर। भाज भाज के आपके भीतर जचावे, माँ कानी भाज्या तो माँ पाई कोनी। बोले, अपणी तो माँ लिकड़ गई, अपणे ग्यारस इब ठूठी आपां नै माँ की करियोड़ी। तो बोले, माँ कड़ै गई, आपां तो किमे बात उसनै दोनुआं कह दी, दोनुआं कह दी तो माँ तो लिकड़ गई। माँ लिकड़ गई तो बोले, के चाल, चालां के माँ नै टोहण नै। इतनी देर में तो माँ तो गां का बच्चा लिया, गोडियां में आण लाग रही है, धन की कटड़ी ऊपर धर रही है। आगे देखा तो कोठी बन रही। बोले, माँ कड़ै चल गई थी, देखा आपां नै ग्यारस माता कितनी ठूठी है। बोले, हाँ बेटा, विष्णु भगवान तै मिलण गई थी। अरे विष्णु भगवान आपां नै ठूठ गया, मेरी ग्यारस ना छुटाइयो, अर मेरी ग्यारस उजमूंगी नै जो खूब सब नै बुलाऊंगी, अर बोली गां दान करूंगी। बोले, ठीक है माँ, तू गां दान करिए, तेरी ग्यारस छुटावां कोनी बेटा, ये मेरी मुक्ति हो जाएगी, मैं विष्णु भगवान नै कह के आई हूँ। तो दोनों जने तामे नै बड़ पीपल सींजियो, ग्यारस करियो, अच्छा धर्म करियो, जांडी में जरूर पाणी घालियो, आक में पाणी घालियो। बोले, जरूर घालांगे, खूब सेवा करांगे। बोले, ठीक है। ये ग्यारस माता उस बुढ़ी नै पहली कोन ठूठी, पाछै ठूठी सी, सब नै ठूठी। अर ले भई मेरी कहाणी सुन के लाइक जरूर कर दियो।